नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। साथियों, कहल गल ऊंचा उड़ना ही महानता नहीं होबो है, सही देख के उड़ना ही असली समझदारी है। आसमान में उड़े वाला पक्षी धरती से बहुत दूर होबो है, लेकिन कि वो सचमुच में हर जिनिस के सही सही देख पावो है। आज के गलवतिया हमनी के एहे सिखावो है कि दूर के सोच रखना अच्छी बात है, लेकिन बगलवे में खतरा रहे ओकरा अनदेखा करना ई तो विनाश के शुरुआत है। तो चला सुनल जाए चिल्हिया और गिधिया के दूरदृष्टि। आसमान में दूगो पक्षी उड़ रहे हैं। चिल्हिया बहुत शांति से उड़ रहे हैं और गिधिया वो बहुत घमंडी से उड़ रहे हैं। नीचे दूर दूर तक पूरा एकदम घना जंगल फैलल रहे, हरा पेड़, समुंदर, ऊंचा ऊंचा पहाड़ और कहीं कहीं पर पनिया चमकते रहे। दोनों एक साथ उड़िए रहले हल कि अचानक गिधिया अपन गर्दनिया उठा के घमंड में बोललकै, ए चिल्हिया सुन, तोरा पता हो कि हम कितना दूर तक देखो सको हिये? इतना ऊंचा पर उड़ते हुए भी हम जमीनिया पर छोटा से छोटा चीजवन के भी हम साफ साफ देखो सको हिये, तू जानो ही। तखने चिल्हिया मुस्कैलकै और शांति से बोललकै, वाह, ये तो बहुत अद्भुत बात है, लेकिन कहे से की लाभ? ये तो करके देखे ही तबे न विश्वास होतो। ई बतिया सच है कि झूठ है, तो काहे ने आज एकर परीक्षा लेवल जाए। गिधिया इतना सुन के उ तुरंते तैयार हो गए और कहलकै, ठीक हो, हम परीक्षा देवे ला तैयार हियो, चल आज तोरो दिखाइए देहियो कि हम कितना ऊंचा से कितना दूर तक देखो सको हिये। और फिर दुनू आकाश में और ऊंचा जा लगले, और ऊंचा और ऊंचा, बहुत ऊंचा चल गए। इतना ऊंचा चल गए हल कि वहां से नीचे जितना जंगलन ही सब हले, पहाड़न जंगलन, ये सब पूरा धुंधुर जना लगले। तखने चिल्हिया गिधिया से पूछलकै कि अब बताओ गिध भाई, नीचे तोरा की जना रहलो है? तखने गिधिया उ अपन तेज पूरा एकदम नुकीला आँखिया सिकोड़ के नीचे देने देखो लगले। कुछ देर तक उ ध्यान से देखलकै और फिर ओकर चेहरवा पर मुस्कान फैल गए। उ तनी मुस्कुरा के बोललकै, ए चिल भाई देखी, उ जे जंगलन जना रहलो है, उ ओकर बीच में एगो जे गाछा हो, ओकर बीच में जमीनिया पर एगो गहूम के दाना पड़ल हो, हम ओकरा साफ साफ देखो सक रहलियो है। तखने चिल्हिया के आँखिया फटल के फटल रह गए। वो पूरा आश्चर्य से बोललकै, तू की बोल रहनी गिद्ध भाई, इतना ऊंचा से गेहूं के दाना देखो सक रहनी है, हमरा तो यहाँ से कुछ जनेबे नहीं कर रहले है। तखने गिधिया हंसलकै, तोरा और हमरा में यह तो अंतर है चिल भाई, हम हिये दूर दृष्टि वाला, जितना भी दूर रहे हम सब देखो सको हिये। तखने चिल्हिया कहलकै, तो चलल जाए नीचे, नीचे देखिए के पता न चलते वो गोहमा के दनवा है ने और कुछ। और फिर दुनू नीचे सनसना के उतरो लगले, एकदम सन सन करके उड़ते आ रहे दुनू, और धीरे धीरे गाछा उछा सब साफ साफ जना लगले। गिधिया तो मने मने खूब एकदम उछल रहे हल कि आज हम साबित कर देबै कि हम कितना महान हिये, हम ही दुनिया में दूरदृष्टि वाला पक्षी हिये। और फिर धीरे धीरे जमीनिया के नजदीक पहुंचले और सचमुच घसिया के बीच में एगो तनी गो गोहुमा के दनवा पड़ल हलै। गिधिया घमंड से चिल्हिया देने देखलकै और कहलकै, देखनी की कहलियो हम? गिधिया इतना कह के उ बहुत तेजी से गोहमा के दनवा पर झपटलकै, लेकिन जखनिये उ अपन पंजवा गोहमा के दनवा पर रखलकै तखनिये छटा एगो तेज आवाज होले। ओकर गोड़ा सिकरियन के मजबूत फंदवा में गेलै कसा। गिधिया तो घबरा गेलै। उ पूरा ताकत से पंखिया फड़फड़ेलकै, ऊपर उड़े के कोशिश कैलकै, लेकिन फंदवा से जितना उ छूटे ले छटपटाए उतने फंदवा ओकरा कसते जाए। ओकर अँखिया में अब डर उतर अइलै। तखने चिड़िया घबरा के नीचे अइलै और बोलो लगलै, अरे गिद्ध भैया, तू तो इतना दूर तक गोहुमा के दनवा देख सको हनी, तो ई बगलवा में जे फंदवा रखल हलै सेकरा काहे न देख पैनी हो? गिधिया के अवजिया कंप रहले हल। हे यार, एहे हमर सबसे बड़ा भूल हो गलो है। हम दूर के छोटे से छोटे जिनिसिया के देख सको हलिए, लेकिन हमर अपने बगलवा में जे खतरा हलै ओकरा नहीं देखो सकलिए। हमर जे नजरिया हलै वो दूर के लालच पर हलै, बगल के सच्चाई पर नहीं हलै। ओकर अखिया में पछतावा से लोरा भर गेले हल। हम अपन क्षमता पर घमंड के लिए हल और वहे घमंड आज हमर अखिया पर पर्दा डाल दलके हल। चिल्हियों के अखिया में लोरा आ गेले हल। तोर दूरदृष्टि तोरा गर्व तो दिलको हल, लेकिन बचा नहीं सकलको। गिधिया तखने भारी समस्या लेके कहलकै कि अब समझ अइलै, सिर्फ दूर के सोचे में बुद्धिमानी नहीं होबो है। जे आदमी पास के खतरा के अनदेखा करो है ओकर अंत हमरे जैसन ही होबो है। इतना कह के ऊ अपन अखिया बंद कर लेलकै। जंगला पूरा शांत हो गले। हवा वैसा ही चलो लगले जैसे पहले से चल रहे हल। सूरज वैसा ही चमक रहे हल जैसे पहले चमको हले। चिड़िया कुछ देर तक वहीं रुकल रहे, अपन दोस्तवा के देखत रहे और फिर धीरे धीरे ऊ अपन पंखिया फैलेलकै और आकाश में उड़ गले। लेकिन अबरी ओकर माना में कोई गर्व नहीं हले, एक सीख हले, एक शिक्षा हले। तो साथियों, सिर्फ दूर से देखना ही बुद्धिमानी नहीं होबो है। सच्चा विवेक वह है जे पास और दूर दोनों के साफ साफ देख सके। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो होत। अगला गलवात के लिए इंतजार करा और सुनते रहा गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।